कहे दिलवा के हमरे दागेलू कहे दिलवा के हमरे दागेलू गुस्सा में अच्छा ना लगेलू कहे दिलवा के हमरे दागेलू गुस्सा में अच्छा ना लगेलू तोहर गलिया तो सूगी पर उठा लागे गजबे मुंह खौटा लागे अखिया गजब मान करे छोड़ दे ही गइल पढ़ाई बड़ा तकलीफ बा हो ए पढ़ाई में होला ई स्कूलिया में रोज लड़ाई मान करे छोड़ दे ही गइल पढ़ाई अरे होला ई स्कूलिया में रोजे लड़ाई तक हमर बट्टा खिंच ले ले बा दुपट्टा हमर जुआ जरा दे ले अरे थके हमर बट्टा खिंच ले ले बा दुपट्टा हमर जुआ जरा दे ले बा लड़कवा बठोले बा हे झगड़ा कमेल कारण का हो सुना तोहरा अखिया के अरे तोहरा अखिया के तोहरा अखिया के कजरा ये जान रगरा करा दे ले बा मास्टर साहब हमारे ढूंढ के लाइन तनी चेंज कर दिलन लड़कन के देख के लड़कन के देख के कि जवन चाहत हो ना आवत हो कोनो छोटो
लव इज गॉड एंड गॉड इज लव। भाई के हिंदी में बतावा। लव माने प्यार। भाई प्यार क्या होला भाई? तो के का समझ में आवत तो प्यार का होला? हाँ हम तो जान ले के खाए वाला होला। प्यार खाए वाला होला। हाँ तो तोके का समझ आवाला? आँखी में लगावल जाले। सर्वा कहना बा। प्यार से आप वाकिफ है ना? प्यार जानते हैं? प्यार तो वहाँ है जहाँ सदगुरु भगवान का आशीर्वाद है, वही प्यार है। प्यार तो है बर्तियन से हमार बा। वाह प्यार तो साराम बउओ से रहा। उन्हें तो प्यार के लिस्ट के आगे बढ़ा है। प्यार हमार कविता जी से बा। वाह ये तो पहले कम जानत है। लव इज गॉड एंड गॉड इज लव। LOVE। वाह एमले ओ भी लो। तू का उल्टा सीधा बतियावत हुआ यार? मर्दवा हमें नहीं समझ आता काम के बतावत मर्दवा। पढ़ाई के बेरी ये रहरी में टहरत रहन। अच्छा एमन आप लोगन के समझ में आ जाई कि पढ़ल बा कि नहीं पढ़ल बा। चाचा मान पढ़े तुम्हें पढ़ा है। हमने कहली LOVE। यल से ले काप सारो, ओ से ओसीन। वाह ये पढ़ हो गया देखा सामने बैठा है तो समझा तू। ओ से ओसीन ईयर्स अरे वाह भी वैल्यू ऑफ टाइम इज एंड ऑफ लाइफ।